जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब के चैनल राजमनी सीजी ब्लॉग म। कइसे हव आप सब? बढ़िया हव ना? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बढ़िया हन संगवारी हो। त आज छोटे दिवाली हे, त छोटे दिवाली के आप जम्मो यूट्यूब फैमिली ला हैप्पी दिवाली। अउ मोला रंगोली बनाए ला आय नहीं, तभो ले कोशिश करत हंव एदे धीरे धीरे करके। आ देबू हे, गुस्सा गए हवय, त बीच में टोकत हवय। त संगवारी हो, वीडियो म मया दुलार दे करव प्लीज। व्यू एक भी नहीं आवय, त अक्षत हे मेर वीडियो करत हवय, थोड़ा कर दे करके बोले हवं, त हिलात जादा हवय मोबाइल ला। त देखव आखिरी तक संगवारी हो वीडियो ला। टूट गए हैं। है ना? और देखो, पूरा और खाली हो गया। नहीं, मैं बताऊं, ये रंगोली बनाए हैं दिवाली के लिए, रंगोली बनाए हैं। ये देखो, लाइक कर देना प्लीज मेरे मम्मी। ये देखो मम्मी, बर्तन धो रही है। मेरा रंगोली बन गया, वो देखो तैयार हो गया। ये मम्मी का रंगोली तैयार हो गया। और मम्मी साड़ी को बदलेगी। कल का लिए हैं दिवाली के लिए। ये बर्तन धो लेगी, इसके बाद बर्तन धो लेगी तो जाएगी, है ना मम्मी? आप बर्तन धो के बाद जाओगी? हाँ। देखो, जाएगी। ठीक है, बस रख दो। ये देखो संगवारी हो, हमन दुकान बाजार गए रहेन, हमर रात ले देबू पूरा दही मही कर दिस हमर रंगोली के। अब का करे जाए? चल ले बना तो, तोर बेटा ह बिगाड़े हे ना। कतका टाइम म बने रहिस, एक तो बनायल नहीं आवय। चलो, छोटा सा बनाते हैं। जेमा कुर्सी रख के गए रहे कर बीच में ना। भाई, अब कोई आदमी कुछ चीज पसंद नहीं आती है, कैसे करेगा? कतका बढ़िया दिखत रहिस हे, एकदम ताजा। ताजा मतलब वहू के रहिस हे, निकाल, हाँ, के वहू निकाल दे। मोबाइल में गिरा दी। वहू ला आँखी वो फूट गए हे यार, कान ह फूटे से फूटे, आँखी वो फूट। अभी तक नहीं समझे। समझ गए। कतका मच्छर घूमे लगी। त ए हा, अम्मा हा कुर्सी झींक दिसे, अब कुर्सी में टेकाए रहे मोबाइल ला। अभी ले ओला पता नहीं। मामी करिया हे ना, देखा तो ते झर्रावत हे कि मारत हे मोला। इधर आ तो तेरे भी को मत कर, इधर। ये दे, अंते तंते बिछावत हे। क्यों बिछाता है? हैं? इधर क्यों बिछाता है? चल यहाँ बैठ के तू ही कर, बैठ। मुझे तो खाना नहीं आता। हैं? हाय, ओतका बेर हवा करत रहिस हे कतका। नहीं आवे तो निकाले लाथे बेटा। हाँ। हाँ। ऐसे धो डाले रहे। डाले ना, सुबेरे भेज देबो मोटा है। अब भूरी आगू मामा था, मच्छर चाबी तुहू ला। आ जाबे ना गा। कैसे? सुबेरे पैसा उसा गने जात हो कोई काम? हाँ, तो फिर साहब के आज सुबेरे भेज देबे ना। ले भैया, सुबेरे भेज दे का, मैं आ रहा हूँ। दिन भर फोन, दिन भर फोन। और कुछ? बिजनेस वाले मन के नहीं रहे। का लेके, सही बता। सब्जी? हाँ? हो, काला बताऊं? टमाटर एक दाना नहीं? ले आबे त मैं चटनी बना दे हूँ टमाटर के। 50 रुपया किलो हो है, त कौन बनाए सके संगवारी हो, लेकिन हमन खाबो। आधा किलो नहीं सही, 25 रुपया के आधा किलो के हाथ हो जाथे। हाँ, तो टमाटर, धनिया हवा? धनिया हवा है, मिर्चा नहीं है। अदरक देख लेबे थोर बहुत, मैं नहीं देखे हँव कहूँ, थोर बहुत हो है भले। त वीडियो लंबा हो जही। एम दाट बजी। ने, ये कनक लगी। ने, सटा सटे म। ते दे जल्दी जल्दी म दर कचर बना दे संगवारी हो, कैसे बनिस हे बताहा, है ना? मत बताहा कह के थे, मोर दुश्मन बन गे हे। त ये दे धरे हँव, अउ सब्जी लाए, का सब्जी लाए? भिंडी लाए हे, भिंडियो ले रांधे हँव। त रात हो गए हे दे, दिया जलाए लगही। तो यहाँ पर अम्मा ह दिया म तेल उल भर डरे हेवय, बाती में दे, बस जलाए के बस काम हवय। अभी खाना नहीं बने हवय, तो रात हो गए हे, टमाटर के चटनी, तो खाना बनाने के बाद फिर छोटे दिवाली हे आज, तो आज लगही 14 ठो दिया जलाबो। ज़्यादा भी हो जाथे, कम पड़ जाथे, 14 ठीक है। सब कति अंदर कति दोनों घर, किचन और गेट कति करबे दिया ला त कम पड़ जाथे। तो एदे बस बन गे, मैं बंद कर दिए सब्जी ला, अब जलाबो दिया। तो एदे अच्छा थे मेरे मोबाइल ला पकड़े हे। दे, घंटी बजावे के बनाए हैं, खाना बनाने का है, इसमें। इसमें भी तो लगा लो ना। और किसमें? हाँ, ये कर लो। कल भी लगाए थे। है ना? अरे तो देबू मिटाना है तो दूसरा बनाए। हाँ, मम्मी फिर से बनाई। यहाँ रखेगी अब मम्मी और दादी यहाँ पर।